त बिहनिया के राम राम संगवारी हो, आज के चालू होथे हमर मन के एती घूमई घामई से, काबर कि आज जात रहेन हमन ह पइसा धराए बर। आज हवे भैया जी के पइसा धराए जात रहेन, त जात जात बीच में हमन ला लइका मन छेकिस हे, काबर कि 2 दिन बाद रिहिस होली, त अइसन सब काम होथे हमर साइड संगवारी हो। एदे लइका बड़ बात तको करत रिहिस हे। ओकर बाद डबल फसल के मजा लेत लेत हमन पहुंच गे देमार गांव में संगवारी हो। इंचे आत रहेन हमर, हरे हमर देमार गांव संगवारी हो। ओकर बाद पहुंचेन हमन इहां, देख सकथो गाड़ी वाड़ी पार्किंग चलत रिहिस हे। ओकर बाद पहुंचेन हमन घर में, त हमन ला एकदम प्यार से नाश्ता पानी खवाइस हे इहां। नाश्ता वास्ता के साथ स्वागत वागत करिस। ओकर बाद आइस एती दुल्हिन, काबर के ओकर वे होत रिहिस हे, आशीर्वाद लेत रिहिस संगवारी हो। फिर एती महाराज महाराज के बातचीत चलत रिहिस हे, डेट फिक्स करत रिहिस, त हमन ला लगिस कंझट, त हमन निकल गेन गांव घूमे बर, तीनों भाई मिल के का करबो करके एती ओती घूमत रहेन। त हमन कर कॉल आथे, "चलो खाना खाए बर" करके। फिर हमन आ गेन, खाना खाए बर बैठ गेन। एमन मोला देख के एकदम शर्मात रिहिस, काबर कि मैं बनात रहेंव हमन के वीडियो। त ओकर बाद होइस हमन के बिदा संगवारी हो, लेकिन बिदा से पहले हमन घूम लेन बाजार, काबर कि कंझट भी लागत रिहिस। त चलो गेन बाजार घूमे ला। बैठ के खान हमन एक ठन गोला, अउ का करबो।